करई भूत पिशाच चाहे कौनो होखे कतनो बड़का होखे हनुमान जी का जहाँ नाम आ जाला ओ जैसे ओकर साफ एकदम पता कट जाला। कवि के कल्पना हो कि यारे भूत पिशाच परा जाला राउर नमवा जहाँ आ जाला आहे अंजनी के लाला भूत पिशाच परा जाला भूत पिशाच परा जाला राउर नमवा जहाँ आ जाला है अंजनी के लाला भूत पिशाच परा सुंदर देखा तनी कलाकार से तारा झगड़े हो जाता है घरी ड्राइवर से ड्राइवर साहब से झगड़ा हो गइल बा। देखा तनी कि एगो कलाकार से तारा झगड़ा हो गइल बा मंच पर जायदा एही में समझ बूझ के चले के बाद कबो कबो कोनो कलाकार के खराब दिन चले ला 1-2 महीना खातिर उ निमनो परी त खराबे होई ओकरा से ओ हितवा के हम कुछ बुझी ले हाय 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 बाबू भाव हो कि रमल रहिले राम के लय में हरदम प्रभु बसल हृदय रमल रहिले राम के लय में वास करस भगवान हृदय में और का श्री राम नाम जपनी माला जब दुख पड़ल कैनी भाला है अंजनी के लाला भूत पिशाच परा जाला राउर नमवा जहाँ आ जाला हे अंजनी के लाला बल बुद्धिया ज्ञान के सागर कहते हमरो नाम उजागर बल बुद्धिया ज्ञान के सागर हमरो कहती नाम उजागर रोशन गुण गावे बिन गाला कब खोलब किस्मत के ताला हे अंजनी